ଦାନିଏଲ 9 ପର୍ବ ତାର 2 ପଦ ଏବଂ 3 ପଦ। ତାର ରାଜତ୍ୱର ପ୍ରଥମ ବର୍ଷରେ ମୁଁ ଦାନିଏଲ ଶାସ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ବର୍ଷର ସଂଖ୍ୟା ଅର୍ଥାତ୍ ଜେରୁସାଲେମର ଉଚ୍ଛିନ୍ନତାର ସମୟ 70 ବର୍ଷ ହେବା ବିଷୟରେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଯେଉଁ ବାକ୍ୟ ଯିରିମିୟ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କର ନିକଟରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଥିଲା ତାହା ମୁଁ ବୁଝିଲି। ଏଣୁ ମୁଁ ଉପବାସ, ଚଟ ପରିଧାନ ଓ ଭସ୍ମ ଲେପନ କରି ପ୍ରାର୍ଥନା ଓ ବିନତି ଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନ୍ୱେଷଣ କରିବା ପାଇଁ ତାହାଙ୍କ ପ୍ରତି ଦୃଷ୍ଟି କଲି। ପ୍ରଭୁ ଏହି ପଠିତ ବାକ୍ୟ ଉପରେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ, ଏହାର ମର୍ମ ବୁଝିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ହାଲେଲୁୟା। ପବିତ୍ର ପିତା, ମାନେ ଆପଣ ଗୌରବ କରୁଛୁ, ପ୍ରଶଂସା କରୁଛୁ, ସ୍ତୁତି ବନ୍ଦନା କରୁଛୁ, ଗୁଡ଼ାଇ ପ୍ରଣାମ କରୁଛୁ। ପିତା, ଆପଣ ସେ ପବିତ୍ର ସିଂହାସନରେ ଅଛନ୍ତି ଏବଂ ସମସ୍ତ ବିଷୟ ଆପଣଙ୍କ ନିୟନ୍ତ୍ରଣାଧୀନ, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ପ୍ରଭୁ, ଆପଣ ଆମକୁ କେତେ ପ୍ରେମ କଲେ, ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ରାତ୍ର ଭାର ନେଲେ, ସୁନିଦ୍ରା ସୁବିଶ୍ରାମ ଦେଇ ଆଉ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଦିନ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଦେଖିବାକୁ ଦେଲେ, ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ଏବଂ ଏହି ନୂତନ ଦିନର ପ୍ରାତଃ କାଳରେ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କର ଉପସ୍ଥିତିର ମଧ୍ୟରେ ବସିବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ଏ ସୁନ୍ଦର ସୁଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ, ପ୍ରଶଂସା କରୁଛୁ। ପିତାମାନେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉ। ସେନ ପିତର କହିଲେ ଆମେ ଯେ ସ୍ଥାନରେ ଅଛୁ ଏହା ଆମ ପାଇଁ ଉତ୍ତମ। ପ୍ରଭୁ, ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ପ୍ରାତଃ କାଳରେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଉପସ୍ଥିତିର ମଧ୍ୟରେ ଅଛୁ, ପ୍ରଭୁ ଆପଣ ଆମକୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆମକୁ ପ୍ରଭୁ ଆପଣ କଥା, ପ୍ରଭୁ ବାକ୍ୟ ତ ଅତି ଗଭୀର, ମନୁଷ୍ୟ କିଏ ତାକୁ ବୁଝେଇବ। ପ୍ରଭୁ ଆପଣ ଏଇ ବାକ୍ୟକୁ ମତେ ଏବଂ ଆମମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବୁଝେଇ ଦିଅନ୍ତୁ, ଯେପରି ଆମେ ବୁଝିବୁ ଏବଂ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ, ବୈବାହିକ ଜୀବନରେ ଲଗେଇବାକୁ ପାରିବୁ। ଏହି ପ୍ରକାର ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ଏ ସମୟକୁ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଈଶ୍ୱର ଆପଣଙ୍କର ନିୟନ୍ତ୍ରଣ ନେଇ ଆପଣ ହିଁ ଗୌରବାନ୍ୱିତ, ମହିମାନ୍ୱିତ, ପ୍ରଶଂସିତ। ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ପ୍ରାର୍ଥନା ନିବେଦନ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ମଧୁର ନାମରେ ମାଗୁଅଛୁ। ଆମେନ୍, ଆମେନ୍, ଆମେନ୍। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରେ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଭଲରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲରେ ରଖିଛନ୍ତି। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମରେ ଗୌରବ ହୋ। ଆଉ ଯେତେବେଳେ ମତେ ଏ ସୁନ୍ଦର ସୁଯୋଗ ଦିଆହେଲା ପ୍ରାର୍ଥନାର ସହିତ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲି, ପ୍ରଭୁ କେଉଁ ବାକ୍ୟ ଆପଣ ହିଁ ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ଆଉ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରେ ଆମେ ସମସ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନାର ସହିତ ଏ ସ୍ଥାନରେ ଅଛୁ। ଆଉ ପ୍ରଭୁ ମତେ ଏବଂ ଆମମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ କଥା କହିବେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମରେ ଗୌରବ ହଉ। ଯେତେବେଳେ ମୁଁ ଏଇ ଅଂଶକୁ ପଢୁଥିଲି, ଏଇ 9 ଅଧ୍ୟାୟକୁ ପଢୁଥିଲି, ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଅଧ୍ୟାୟ। এই সুন্দর পর্বরে যেতবে 9 পর্বর 1 পদରୁ 19 পদ পর্যন্ত পড়ু, ଏ ସ୍ଥାନରେ ଡାନିଏଲଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନା, ଡାନିଏଲ ତାଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ କିପରି ଭାବରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଅଛନ୍ତି, ସୁନ୍ଦର ପ୍ରାର୍ଥନା। ଆଉ ଏହାକୁ ପଢିଲେ ବହୁତ ଉତ୍ସାହ ଲାଗେ। ଡାନିଏଲଙ୍କ ଜୀବନ ଗୋଟିଏ ଅତି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଜୀବନ। ସେ ଯେତେବେଳେ ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ଅନ୍ୟ ଦେଶରେ ଅଛନ୍ତି, ଆଉ ଏଇ 4 ଜଣ ଯିବା ଯେତେବେଳେ ସେ ରାଜକୀୟ ସେବାରେ ଅଛନ୍ତି, ଅନେକ ତ ବନ୍ଦୀ ହେଇକି ଯାଇଥିଲେ, ମାତ୍ର ଏଇ 4 ଜଣ ଯାହାଙ୍କୁ ବିଷୟରେ ବାଇବେଲ ପ୍ରକାଶ କରେ। ଆଉ ଏଇ 4 ଜଣଙ୍କ ଭିତରୁ ଦାନିଏଲ ତାଙ୍କ ଜୀବନ ଅତି ବ୍ୟସ୍ତବହୁଳ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ ମଧ୍ୟ ସିଏ ପ୍ରାର୍ଥନାକୁ ଅଗ୍ରାଧିକାର ଦେଇଥିଲେ। ଏବଂ ସେଇ ପ୍ରକାର ଆମେ ଜାଣୁ ଯେ ଯେତେବେଳେ ତାହାଙ୍କର ବିପକ୍ଷରେ ଚୁକ୍ତିପତ୍ର ହେଇଯାଉଛି ଯେ ତାହାଙ୍କୁ ସିଂହଗାତରେ ପକାଯିବ, ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ସିଏ ଭୟ କରୁନାହାନ୍ତି। ଆଉ ସେ ତାହାଙ୍କର ସେଇ ରୀତି ନିୟମ ଯେପରି ଭାବରେ ସିଏ ଝରକା ଖୋଲିକି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲେ, ଠିକ ସେଇ ପ୍ରକାର ସେ ଯାଇକି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। ଏ ପ୍ରକାର ଏକ ପ୍ରାର୍ଥନାର ବ୍ୟକ୍ତି, ଯୋଦ୍ଧା ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖୁଛୁ। ଆଉ ଯେତେବେଳେ 9 ପର୍ବକୁ ଆସୁ, ଏଇ 9 ପର୍ବରେ ତାଙ୍କର ଯୋଉ ପ୍ରାର୍ଥନା ଅତି ଉଚ୍ଚ କୋଟିର ପ୍ରାର୍ଥନା ଥିଲା। ଡାନିଏଲ ଅତି ବୋଝ ସହିତ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। ଆଉ ଏଇ ପର୍ବକୁ ଆମେ ଟିକେ ଟିକେ ଦେଖିକି ଯିବା, କିପରି ଭାବରେ ଡାନିଏଲ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। ପ୍ରାର୍ଥନାରେ ଯୋଉ ବର୍ତ୍ତମାନ ସେମାନେ ନିର୍ବାସିତ ହେଇଛନ୍ତି, ଗୋଟେ ବନ୍ଦୀ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ ଅଛନ୍ତି, ଏହାକୁ ବୁଝିବା ପାଇଁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ସେ ଅଳି କରୁଛନ୍ତି, ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। 2 ପଦରେ ଲେଖାଯାଏ ଯେ ଡାନିଏଲ ଶାସ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ବର୍ଷର ସଂଖ୍ୟା ଅର୍ଥାତ୍ ଜେରୁସାଲେମର ଉଚ୍ଛିନ୍ନତାର ସମୟ 70 ବର୍ଷ ହେବା ବିଷୟରେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଯେଉଁ ବାକ୍ୟ ଯିରିମିୟ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କ ନିକଟରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଥିଲା ତାହା ମୁଁ ବୁଝିଲି। ଅର୍ଥାତ୍ ଡାନିଏଲ ଯଦିଓ
सी राजकीय सेवारे थिले व्यस्त जीवन मध्य थिले तथापि से शास्त्र को गुरुत्व दौथिले एवं शास्त्र अध्ययन करुथिले आ जतबे से शास्त्र अध्ययन करूछंती आ जिरिमिया को पुस्तक जतबे से पढुछंती सेतबे तो आमानको परि बाइबल नथला चर्मरे आंबड़ा से पुस्तक गोटे बही पूरा जिरिमिया थिबो आ सेही जिरिमिया जतबे से वाक्य से पढ़ुचंती आ अति गभीर सहित ताको बुझिबा पई से चेष्टा करूचंती आ से कहउचंती मु ताको बुझिली वाक्य अध्ययन करिवार गोटे व्यक्ति थिले जदियो व्यस्त बहुल जीवन जो थिला ताकर किंतु तारी भीतर मध्य से शास्त्र अध्ययन करिवा पई पढिबा पई सेति पई समय देबा पई से मध्य चेष्टा करथिले एवं से मध्य करिथिले आ जतबे से ए शास्त्र रो मध्य दे जाउचंती से सब परिस्थिति के जतबे से बुझी पारुचंती तीन पद लिखा जाए एनु मु उपवास चट्ट परिधान और भस्म लेपन करी प्रार्थना और विनती द्वारा प्रभु परमेश्वर को अन्वेषण करिया पई ताहाक प्रति दृष्टि कले जतबे से समस्त विषय को बुझी पारुचंती जे सदा प्रभु परमेश्वर को जो क्रोध आसी अछि एवं जो प्रकार भाव से माने निर्वासित होई अछंती ताको बुझिबा क्षणे से कोन करछंती निज को अति नम्र करि दउछंती निज को प्रभु को पखरे पकई दउछंती आ से कोन करछंती आगे उपवास करछंती उपवास निज को नम्र करि उपवास करछंती चट्ट परिधान करछंती एवं भस्म लेपन करछंती यहा ही गोटे नम्रतार जीवन को बुझाए जतबेले माने वाक्य देखो कहीं सेमानकर वस्त्र चिरीचंदी विभिन्न समय घटना जानिकी आ अन्य समय मध्य से माने चट्ट परिधान करिचंदी भस्म लेपन करिचंदी ए सब को देखिले दानियल मध्य से प्रकार जतबे से सब बुझुचंदी आ जतबे जानुचंदी ए प्रकार परिस्थिति मो पाई मोर लोकमान को पाई आसी अछि आ सेतबे से उपवास करिचंदी आ उपवास करू से निज को नम्र करिकी चट्ट परिधान एवं भस्म लेपन करी तापर से कोन करचंदी प्रार्थना एवं विनती करूचंदी प्रभु को निकट रे से पड़ी जाउचंदी प्रभु को निकट रे से प्रार्थना करूचंदी रीता भणी गाउतिले के सुनिमो मो प्रार्थना प्रकृत रे एठी दानियल से कोन करूचंदी जब सब परिस्थिति के से बुझी पारुचंदी सेतबे प्रभु को पाखे से पड़ी जाउचंदी प्रार्थना करूचंदी विनती करूचंदी आ सत्य कि ने से प्रभु को अन्वेषण करूचंदी प्रभु को खोजुचंदी प्रभु ए जो परिस्थिति यार मध्य रे आपनकर कोन इच्छा एवं सत्य कि ने ताहा को दृष्टि करूचंदी लिखा जाए ताहा को प्रति दृष्टि करी निज को नम्र कले एवं प्रार्थना विनती करू करू प्रभु को अन्वेषण करूचंती एवं ता परे परे से प्रभु को दृष्टि करूचंती प्रभु आपण जो प्रकार परिस्थिति नेकी हमको नौचंती वर्तमान ए सब केबे सरीबो ए सब केबे दूर हबो आ आपनकर लोक मारी केबे पुनर्बार गोटे स्वाधीनता मध्य को आसीबे निज देश को जिबे निजर स्थान रे रही की सेवा उपासना करिवे ए प्रकार गोटे चिंताधारा मध्य रे से प्रार्थना करबा को आरंभ करिचंदी आ जो प्रार्थना की अति उच्च कोटिर प्रार्थना आ से प्रभु को प्रति दृष्टिपात करू आ से कोन करचंदी प्रार्थना रे से पाप स्वीकार करबा पई लागुचंदी चारि पद लिखा जाए मु सदा प्रभु मोर परमेश्वर को निकट रे प्रार्थना कली ओ पाप स्वीकार करी हे प्रभु तुम्हें महान और भयानक परमेश्वर जो माने तुमको प्रेम करंती और तुमर आज्ञा पालन करंती तुम्हें सेमान को प्रति नियम और दया रक्षा करी थाओ निज को लोकमान के सहित मिसई दे सेमानकर समस्तकर तरफ रु से गोटे पाप स्वीकार प्रार्थना से करूचंती प्रभु हमें जानो हमें हम गोष्ठी हमें पाप करिछु आ प्रभु आपण हमको क्षमा करंतु ए सब रु बाहर कर दियंतु निजको समस्त सहित मिसई से प्रार्थना करूचंती पाप स्वीकार करी प्रार्थना करूचंती से माने की प्रकार पाप सब करिचंती ए सब पाप को से स्वीकार करबा पई से आरंभ करिसदी गोटे परे गोटे जतबा माने ता तळको पढी के आसु प्रतिटी पदरे से ईश्वर लोकमानकर बा तांकर गोष्ठीर जेते पाप ताहाकु से प्रकाश करी चलीचंती पांच पद को जदी आसु से कहउछन
ପାପ କୁଟଳାଚରଣ କରିଅଛୁ ଓ ଦୁଷ୍କର୍ମ କରି ବିଦ୍ରୋହୀ ହୋଇଅଛୁ ଆଉ ତୁମର ବିଧି ଶାସନ ପଥ ତ୍ୟାଗ କରିଅଛୁ। ସେ ନିଜକୁ ମିଶେଇକି କହୁଛନ୍ତି ଯେ ଆମେ ବିଦ୍ରୋହାଚରଣ କରିଛୁ, ଦୁଷ୍କର୍ମ କରିଛୁ ଏବଂ ଆମେ ଆପଣଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଆପଣଙ୍କ ବିଧିକୁ ଆମେ ସମ୍ମାନ ଦେଇନାହୁଁ, ତାହାକୁ ପଛରେ ପକେଇ ଦେଇଛୁ, ତାହାକୁ ତ୍ୟାଗ କରିଦେଇଛୁ। ଓ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କର ବାକ୍ୟ ପ୍ରତି ଆମେ ମନୋଯୋଗୀ ହେଇନାହୁଁ, ଆପଣ ଯାହା ଆମକୁ କହିଲେ ସେଥିପ୍ରତି ଆମେ ଧ୍ୟାନ ଦେଇନାହୁଁ। ଆମେ କଣ କରିଛୁ? ଆମେ ପାପ କରିଛୁ ଆଉ ଆମେ କଣ କରିଛୁ? କୁଟଳାଚରଣ କରିଛୁ, ଦୁଷ୍କର୍ମ କରି ବିଦ୍ରୋହୀ ହୋଇଅଛୁ, ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କଥା କହିଛୁ, ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ବିରୁଦ୍ଧରେ କଥା କହିଛୁ, କାର୍ଯ୍ୟ କରିଛୁ। ଆଉ ସେ ନିଜକୁ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ମିଶେଇକିରି ନିଜର ପାପକୁ ସ୍ୱୀକାର କରୁ ଯଦି ଆମେ 6 ପଦକୁ ଆସୁ ସେ ସ୍ଥାନ ଲେଖାଯାଏ ତୁମର ଯେଉଁ ଦାସ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଗଣ ଆମମାନଙ୍କର ରାଜଗଣକୁ ଆମମାନଙ୍କର ଅଧିପତି ଗଣକୁ ଆମମାନଙ୍କର ପିତୃ ପୁରୁଷ ଗଣକୁ ଦେଶସ୍ଥ ଲୋକ ସମୂହକୁ ତୁମ ନାମରେ କଥା କହିଲେ ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ଆମେ କର୍ଣ୍ଣପାତ କରିନାହୁଁ। ଯୋଉ ବାକ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଖରୁ ଆମମାନଙ୍କ ପାଖକୁ ଆସିଲା ସେ ବାକ୍ୟ ପ୍ରତି ଆମେ କର୍ଣ୍ଣପାତ କରିନାହୁଁ, ତାହାକୁ ଆମେ ଚିନ୍ତାରେ ନେଇନାହୁଁ, ତାହାର ପ୍ରତି ଧ୍ୟାନ କରିନାହୁଁ, ଆମେ ତାହାକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିଦେଇଛୁ, ଆମେ ତାକୁ ଦୂରେଇ ଦେଇଛୁ। ସେ ସବୁ ଆମେ ଶୁଣିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରିନାହୁଁ, ସେ ବାକ୍ୟକୁ ଆମେ ଗ୍ରହଣ କରିନାହୁଁ, ତାହାକୁ ଦୂରରେ ପକାଇ ଦେଇଅଛୁ। ଓ ତାହାପରେ 7 ପଦକୁ ଯଦି ଆସୁ ସେ କହୁଛନ୍ତି ହେ ପ୍ରଭୁ ଧାର୍ମିକତା ତୁମର ଅଟେ, ମାତ୍ର ଆଜିକାର ନା ମୁଖର ବିବର୍ଣ୍ଣତା ଆମ୍ଭମାନଙ୍କର ତୁମ ବିରୁଦ୍ଧରେ କ୍ରୋଧ ସତ୍ୟ ଲଙ୍ଘନ ସକାଶୁ ଯୁଦାର ଲୋକ ନିବାସୀଗଣ। ଚୈତନ୍ୟ ଭାଇ ଟିକେ ଆପଣ ମ୍ୟୁଟ୍ କରିଦେବେ। 17,000 କାହିଁକି? ଚୈତନ୍ୟ ଭାଇ ଆପଣ ଟିକେ ମ୍ୟୁଟ୍ କରିଦେବେ। ଚୈତନ୍ୟ ଭାଇ ଆପଣ ଟିକେ ମ୍ୟୁଟ୍ କରିବେ କି? ହଁ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ସେ କହୁଛନ୍ତି ମାତ୍ର ଆଜିକାର ନା ମୁଖର ବିବର୍ଣ୍ଣତା ଆମମାନଙ୍କର ତୁମ ବିରୁଦ୍ଧରେ କୃତ ସତ୍ୟ ଲଙ୍ଘନ ସକାଶୁ ଜିହୁଦାର ଲୋକ ଜେରୁସାଲେମ ନିବାସୀଗଣ ଓ ତୁମ୍ଭ ଦ୍ୱାରା ତାଳିତ ସକଳ ଦେଶସ୍ଥ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ଓ ଦୂରବର୍ତ୍ତୀ ସମସ୍ତ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକ ବିବର୍ଣ୍ଣତାର ପାତ୍ର। ଆମେ ଆପଣଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଶୁଣିନାହୁଁ, ଗ୍ରହଣ କରିନାହୁଁ, ତା ପ୍ରତି କାନ ଡେରି ନାହୁଁ। ଆଉ ଆଜି ଆମମାନଙ୍କ ମୁଖ ବିବର୍ଣ୍ଣ ହେଇଯାଇଛି। ଆମେ ଯେ ଆପଣଙ୍କର ଲୋକ, ଆମେ ଯେ ଆପଣଙ୍କର ଦାସ ଦାସୀ ମାନେ ଏହାକୁ ଆମେ ପ୍ରକାଶ କରିପାରୁନ। ଆମମାନଙ୍କ ମୁଖ ମଳିନ ହେଇଯାଇଛି। ଆମେ ଆପଣଙ୍କର ବାକ୍ୟ ନ ଶୁଣିବା ହେତୁ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନ ବା ଆମମାନଙ୍କର ମୁଖ ମଳିନ ହେଇଯାଇଛି। 8 ପଦରେ ମଧ୍ୟ ସେଇ ପ୍ରକାର କହନ୍ତି ହେ ପ୍ରଭୁ ମୁଖର ବିବର୍ଣ୍ଣତା ଆମମାନଙ୍କର ରାଜଗଣଙ୍କର ଆମମାନଙ୍କର ଅଧିପତି ଗଣଙ୍କର ଆମମାନଙ୍କର ପିତୃପୁରୁଷ ଗଣଙ୍କର ଅଟେ, କାରଣ ଆମେ ମାନେ ତୁମ୍ଭ ବିରୁଦ୍ଧରେ ପାପ କରିଅଛୁ। ଆମମାନଙ୍କ ମୁଖ ମଳିନ ହୋଇଛି ଏଇଥିପାଇଁ ଯେ ଆମମାନଙ୍କ ରାଜଗଣ ଆମଙ୍କ ପିତୃପୁରୁଷ ମାନେ ଆମଙ୍କ ଅଧିପତି ଗଣ କେହି ଆପଣଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣିଲେ ନାହିଁ, ପାପ କଲେ, ସେଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କର ମୁଖ ମଳିନ ହେଇଯାଇଛି। ଓ ନିଜକୁ ଗୋଷ୍ଠୀ ସହିତ ମିଶେଇ ଦେଇ ସେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। ଆଉ 9 ପଦରେ କହୁଛନ୍ତି ଆଉ ବିବିଧ ଦୟା କ୍ଷମା ଆମମାନଙ୍କ ପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅଟେ, କାରଣ ଆମେ ମାନେ ତାହାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ବିଦ୍ରୋହାଚରଣ କରିଅଛୁ। ସବୁ ବିବିଧ ଦୟା ଏବଂ ତାହାଙ୍କର କ୍ଷମା ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର, ତଥାପି ଆମ୍ଭେ ମାନେ ତାହାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ବିଦ୍ରୋହାଚରଣ କରିଅଛୁ। ଆପଣ ଯାହା କହିଲେ ଆମେ ତାହାକୁ ଶୁଣିନାହୁଁ, ତା ବିରୁଦ୍ଧରେ କାର୍ଯ୍ୟ କରିଅଛୁ, ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ବିରୁଦ୍ଧରେ କାର୍ଯ୍ୟ କରିଅଛୁ, ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ବିରୁଦ୍ଧରେ ଯାଇଅଛୁ। ସେଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କ ଏ ପରିସ୍ଥିତି ହେଇଛି। ପ୍ରଭୁ ଆପଣ ଆମମାନଙ୍କୁ କ୍ଷମା କରନ୍ତୁ। 10 ପଦରେ କହୁଛନ୍ତି ସିଏ ଆପଣ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଗଣ ଦ୍ୱାରା ଆପଣର ଯେଉଁ ବ୍ୟବସ୍ଥା ସକଳ ଆମମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ରଖିଲେ ତଦନୁସାରେ ଆଚରଣ କରିବା ପାଇଁ ଆମେ ସଦାପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ରବରେ ମନୋଯୋଗ କରିନାହୁଁ। ପ୍ରଭୁ ଆପଣ ଆମମାନଙ୍କୁ ଏତେ କହିଲେ, ଆପଣଙ୍କ ବାକ୍ୟ ପଠେଇ ଆମମାନଙ୍କୁ କଥା କହିଲେ, କିନ୍ତୁ ଆମେ ତାହା ପ୍ରତି ମନୋଯୋଗୀ ହେଲୁ ନାହିଁ, ତାହାକୁ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଗ୍ରହଣ କରିଲୁ ନାହିଁ, ତାହାକୁ ନେଇ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଲଗେଇଲୁ ନାହିଁ, ସେଇ ପ୍ରକାର ଆମେ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନକୁ ଜୀବନ ଯାପନ କଲୁ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ ଆଜି ଆମେ ଏଇ ପ୍ରକାର ଅବସ୍ଥା ମଧ୍ୟରେ ଅଛୁ। ଓ ଦାନିଏଲ କିପରି ଭାବରେ ନିଜର ଗୋଷ୍ଠୀ ସହିତ ନିଜର ସବୁ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ନିଜକୁ ମିଶେଇ ଦେଇକି ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ଓ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି ଓ ଉପବାସର ସହିତ ଓ ତାହାଙ୍କର ନମ୍ରର ଜୀବନର ମଧ୍ୟରେ, ନମ୍ରତାର ଜୀବନର ମଧ୍ୟରେ ସେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଆମେ ଏଇ ପ୍ରକାର କରିଅଛୁ, ଆମେ ପାପ କରିଅଛୁ, ଦୁଷ୍କର୍ମ କରିଅଛୁ, କୁଟଳାଚରଣ କରିଅଛୁ, ବିଦ୍ରୋହୀ ହୋଇଅଛୁ, ଆମମାନଙ୍କ ମୁଖ
विपन्नतारे परिपूर्ण होइछि आमाने आपनकर वाक्य सुनिना प्रभु आओ प्रभु आपण आमानकु क्षमा करंतु आपण आमानकु क्षमा करंतु आ 11 पदरे से कहंदी हंस समुदाय इस्राएल तुमर व्यवस्था लंघन करियछंती तुमर रबरे जेपरि से माने मनोयोग न करिवे एतिपय से माने विपदगामी होइयछंती एही कारणरो अभिशाप ओ परमेश्वर को सेवक मोसांग व्यवस्था लिखित शपथ आमान को ऊपर ढोला जाई अछि कारण आमे माने ताहांक विरुद्ध रे पाप करियछु ओ स्थान रे से कहंती मोसांकर व्यवस्था जहा थिला ओ से व्यवस्था अनुसार आमे सुनिले ना होई कार्य कलु नाही सेति पई आमानकर ऊपर एई प्रकार कार्य होई अछि एई प्रकार आमाने आजि एई बदित अवस्था को जाई अछु आ आमाने आपण को विरुद्ध रे पाप करियछु प्रभु आपण देखु छंती आमाने समस्ते आपण को विरुद्ध रे पाप करियछु एई प्रकार भाबरे आ 12 पदरे मते कहंती ए महामंगल घटेबा द्वारा आमान को विरुद्ध रे जे विचार कथा गण आमान कर विचार कले समान को विरुद्ध रे जहा कहिथिले आपणार सही वाक्य से सफल करियछन कारण जेरुसलेम प्रति जा करा जाई अछि समुदाय आकाश मंडल तळे से परि करा जाय नाही जेहेतु आमाने आपनकर वाक्य सुनिलो नाही मनोयोगी हेलु नाही आपनकर कथा को सुनिल नाही विद्राचरण कलु कपटाचरण कलु दुष्कर्म कलु ए सब कार्य निमंते आज आमाने ए बंदित अवस्था रे अछु ए बंदित अवस्था मध्य दिक आमाने जाऊ अछु प्रभु आपण आमान को दया करंतु आपण आमान कर पाप सब क्षमा करंतु आमान को ए सब आपण रक्षा करंतु ए प्रकार भाबरे जते माने पढी पढी के आसीबा आ से सब विषय रे गोटिए परे गोटिए विषय को रखी से प्रार्थना करू आ जते बे से आसुचंदी 19 पद को 19 पद रे से कहंदी हे प्रभु सुन हे प्रभु क्षमा कर हे प्रभु मनोयोग करी कर्म कर विलंब न कर हे मोर परमेश्वर निज सकाशे कर्म कर कारण तुम्भर नगर और तुम्भर लोक माने तुम्भ नाम रे ख्यात अटंती ए गोष्ठी जे आपणकर नाम रे ख्यात ए लोक मान को प्रभु आपण ए लोक मान को प्रार्थना आपण सुनंतु आ हे प्रभु आपण मान को क्षमा करंतु आ प्रभु आमान कर प्रार्थना सुनी आपण कार्य करी आमान को ए बंदित अवस्था रो आपण बाहर करी दियंतु ए प्रकार एक बोझर प्रार्थना गोटे दर्शन प्रार्थना से दानिएल करुचंदी ताहाकर लोकमान को पाए समस्त सहित मिसी आज ताहाकर गोष्ठी जो प्रकार भाबरे विद्राचरण करी पाप करिचंदी ताहाको सदा प्रभु परमेश्वर को सम्मुख रे रखी प्रार्थना करचंदी प्रभु आपण दया करंतु आमान को प्रार्थना सुनंतु आ आमान को ए कष्ट रो ए बंदित अवस्था रो आमान को मुक्त करी दियंतु बोली से प्रभु को चंद्र बसी गोटे उपवास प्रार्थना गोटे नम्रतार प्रार्थना मध्य सदा प्रभु परमेश्वर को मुख अन्वेषण कर दृष्टि करी से प्रार्थना रखुचंदी जेपरि सदा प्रभु परमेश्वर ताहाकर प्रार्थना सुनिबे एवं उत्तर देबे एवं ताहाकर जो ए बंदित अवस्था मध्य दे से माने जाऊ अछंती जेपरि से बंदित अवस्था से माने बाहरिबे एवं से माने मुक्त हेबे ताहाकर सेवा करिवे उपासना करिवे एई प्रकार ताहाकर जो उदर बुझो गोटे भग्न अंतकरण प्रार्थना से ताहाको प्रकाश करिसंदी सदा प्रभु परमेश्वर को निकट रखुचंदी एवं जेपरि ताहाकर गोष्ठी ताहाकर समस्त लोक गोटे स्वाधीनता मध्य ताहाकर उपासना आराधना करिवे तेति पाए से प्रार्थना सजाडुचंदी आ ताहापरे जदि हमने देखु ताहाकर प्रार्थना किपरि एक जो भग्न हृदय प्रार्थना सदा प्रभु परमेश्वर ताहाको सुनिले 23 पदरे लिखा जाए तुम्भर विनतिर आरंभ समय आज्ञा निर्गत हला तुमे जेतेबेले ग्राबिल दूत आसी तां कहउछंती तुमे जेतेबेले प्रार्थना आरंभ कलो जेतेबेले तुमे उपवास रो प्रार्थना ओ तुमे जेतेबेले निज को नम्र करी ओ लोक मान को सहित मिसी गोटे क्षमार प्रार्थना तुमे आरंभ कलो जेतेबेले से प्रार्थना तुमे करिछो सेही समय आज्ञा निर्गत हला स्वर्गरु आज्ञा होई अछि एवं आपनकर प्रार्थना तुमर प्रार्थना सुना जाई अछि सदा प्रभु परमेश्वर तुमर प्रार्थना सुनि अछंती एवं उत्तर देई अछंती हालेलुया प्रभु को नाम रे गौरव हो मोर प्रिय माने जेतेबेले दानिएल अति बोझर सहित अति दर्शन सहित निज लोकमान को सहित समस्त पाप स्वीकार करी ओ से प्रार्थना रखुचंती गोटे नम्रतार प्रार्थना भग्न उदयर प्रार्थना सदा सदा प्रभु परमेश्वर संगे संगे ता सुनिचंती एवं से मध्य उत्तर देइचंती आ से कहउचंती आ तुमको जणेबा पई मु आसी अछि कारण तुमे अत्यंत प्रिय पात्र
बुझ और से कहते मु तुमको जनवाई आसी अच्छी सदा प्रभु परमेश्वर तुम प्रार्थना शुणी एवं उत्तर दे जो प्रार्थना आरंभ कर से समय ठार प्रभु आपण प्रार्थना तुम प्रार्थना शुणी एवं उत्तर देइछन्ति हालेलुया प्रभु को नाम गौरव जेतबे दानिएल प्रार्थना को पढ़ुथिले प्रकृति में उत्साहित करुला मत एवं निश्चित आम को उत्साहित कर एक ख्रिस्टियन प्रार्थना एवं विश्वास प्रार्थना एक प्रार्थना अति नम्रतार प्रार्थना बोझर सहित प्रार्थना भग्न हृदय प्रार्थना सदा प्रभु परमेश्वर ताहा शुणती एवं उत्तर दियंती आ से संगे संगे उत्तर दियंती दानिएल प्रार्थना सदा प्रभु परमेश्वर शुणिले एवं ताहाकर प्रार्थना से उत्तर देले परवर्ती समय कि दर्शन देइचंदी दर्शन देखैले ताहा से बुझिबा पय चेष्टा करछन्ती एवं गाब्रिएल दूत तांको बुझेइ दोइचंदी मोर प्रिय माने आजिर दिन रे आमाने तृतीय मासर तृतीय दिन रे आमाने अछु प्रभु आमान को एक कथा कहती मते एवं आमान को या आमान को जीवन रो प्रार्थना जीवन की प्रकार अछि आमान की आजि मो आमान को देशर पाए आमान को राज्यर पाए बा आमान को मंडलीर पाए बा समाजर पाए बा परिवार पाए बा निज पाए आमान केते बोझर सहित प्रार्थना करियछु सेन दानिएल जदियो अति दायित्वपूर्ण जगह से थिले कार्य थिले तथापि वाक्य अध्ययन करबा से भूली नांती एवं वाक्य से जहा देखिले बुझिले से अनुसार निजको नम्र करी प्रभु को चरण तले पड़ी गले एवं गोटे हृदय वेदना हृदय सब किसी बोझ को सदा प्रभु परमेश्वर को निकट रे से उत्सर्ग करुछंती जेपरि सदा प्रभु परमेश्वर ए जो जिरिमिया भविष्यत वक्ता द्वारा जो वाक्य आसी अछि ताहाको बुझिबा पाए एवं ए जो बलित अवस्था रे माने अछंती यारो या मथर बाहरिबा पाए से प्रार्थना उत्सर्ग करुछंती आज मोर प्रिय माने आमान को चतुष्पार्श्व जो बंदित अवस्था रे पापर बंदित अवस्था रे लोक माने अछंती सेमान को निमंते आमाने केते दूर बोझग्रस्त हे प्रार्थना करियछु मु केते दूर बोझग्रस्त हे प्रार्थना करूछि आमाने केते दूर बोझग्रस्त हे प्रार्थना करूछु आ जेतबे आमाने प्रार्थना करबा हमर प्रिय माने प्रभु आमान को प्रार्थना सुनंती प्रभु प्रार्थना मध्ये उत्तर दियंती से संगे संगे आमान को प्रार्थना उत्तर दियंती एवं अनेक अलौकिक कार्य आमान को जीवन में करितांती जहां माने केबे आशा करि न थाओ ए प्रकार कार्य मध्ये से करितांती मोर प्रिय माने प्रभु आमान को थारु अपेक्षा करंती आमाने जेतबे ख्रीष्ट जीवन यापन करछु जेपरि आमान को जीवन रे एक उत्तम गोटे प्रार्थनाशील प्रार्थना योद्धा प्रार्थना वीर आमाने हवा को परिवा प्रार्थना रे और सब विषय को पाप स्वीकार करू करू जेपरि आमाने ताहाको निकट रे समस्त सब उत्सर्ग करिवा आ प्रभु आमानकर प्रार्थना सुनिबे सेतबे गीत रचक गोटे गीत लेखंती प्रार्थना कर प्रार्थना ढाळी अंतर वेदना ढाळी अंतर वेदना सांत्वना देवे सांत्वना सांत्वना देवे सांत्वना सबुरी चिंता भावना सबुरी चिंता भावना प्रार्थना कर प्रार्थना ढाळी अंतर वेदना ढाळी अंतर वेदना असार एही जीवन पापरे हेले मलिन ताको ठिनी असरण अरपिनी जपुराण करिबे दोष माजना झराई क्षमा झरणा झराई क्षमा झरणा प्रार्थना कर प्रार्थना ढाळी अंतर
অন্তর বেদনা আসিলে সংকট ক্লেশ এ মন হেলে উদাস তথাপি রখ বিশ্বাস ন হুଅ ତୁମେ ନିରାଶ ଅଜୀବ ଦୁଃଖ ଯାତନା ଲଭିବ ତାଙ୍କ କରୁଣା ଲଭିବ ତାଙ୍କ କରୁଣା ପ୍ରାର୍ଥନା କର ପ୍ରାର୍ଥନା ঢালি অন্তর বেদনা ঢালি অন্তর বেদনা সান্তনা দেবে সান্তনা সান্তনা দেবে সান্তনা সবুরি চিন্তা ভাবনা সবুরি চিন্তা ভাবনা প্রার্থনা কর প্রার্থনা ঢালি অন্তর বেদনা ঢালি অন্তর বেদনা ঢালি অন্তর বেদনা पवित्र पिता मैंने धन्यवाद देछु प्रशंसा करूछु गौरव करूछु प्रभु आम जेतबेले आम हृदय Praise the Lord, hallelujah. वेदना को आपण कर चरण रखी प्रार्थना करू प्रभु आपण आम को प्रार्थना सुनंती उत्तर दियो आमने दानिएल को जीवन को देखुछु प्रभु किपरि भाबरे समर्पित जीवन गोटे भग्न हृदय प्रार्थना आपण सुनिले उत्तर देले आमन से धन्यवाद देछु प्रभु मत एवं आमान को से प्रकार गोटे गोटे प्रार्थना योद्धा गोटे वीर कर दियंतु पिता जेपरि प्रभु आमने से प्रकार प्रार्थना रे प्रभु आगे जीवाक पारिबु ए प्रकार अनुग्रह कर दुर्बल मनुष्य माने प्रभु आमने पड़ी जाउछु आमने प्रार्थना रे जीवन काटी पारुनु प्रभु दया करंतु आमन को जीवन को से प्रकार कर दियंतु जेपरि प्रभु आमने प्रार्थना रे आहुरी अधिक लागिबु आ प्रार्थना रे आगे जीवाक पारिबु ए प्रकार अनुग्रह करंतु ए प्रार्थना काल रे मते एवं आमन को समस्त कथा कहितबा धन्यवाद देछु गौरव आपण प्रशंसा प्रार्थना शुणी बोली धन्यवाद शीघ्र आसुवा प्रभु जीशु मधुर नाम रे मागुछु आमीन आमीन Amen, amen. Excellent, excellent.